पवन भाई, का चलत हे? बैठ ना प्रेम भाई, का चलही यार? गुटका के जुगाड़ में बैठे हंव यार, गुटका उटका रखे हस प्रेम त दे। ते जानत हस रोमन भाई, सुक्खा कुंवार चलत हे। एक जुगाड़ हे भाई। का जुगाड़? अपन वही जो करण जीजा हे ना, हाँ। ओकर आइटम के बारे में फुलाबो तान गुटका खिलाथे, जानत हस ना? हाँ भाई, हाँ। हाँ, चलबो? चल, चल। चल। चल, चलबो। चल। ये साले चोर मन फेर आथे, फेर गुटका परेशान करही। दे यार भांटो, गुटका उटका खिला। कहाँ गुटका निपोर हो? खाली गुटका गुटका। नी पचा कसम वसम भी खा दूं भाई मैं। जब देखो तब गुटका। त कैसे प्रेम? ये भांटो ह अपन थैली में धरे हे, ते गुटका सन लगथे मोला। हव, गुटका हरे, हमला ठगत हे। कहाँ के बे? कहाँ यहाँ गुटका धरे हंव मैं, हाँ? तुमन नी पतिया, तुम्हर बहिनी के, ए, कसम खा दूं कहाँ बे? इधर है गुटका। त भांटो, दीदी हा हमला अमरा रिहिस वहां करा, तोला पूछत रहिस हे, न जी? हाँ? सही में अमरा रिहिस बे? पूछत रहिस मोला? काय कहत रहिस हे? बताओ ना बे, बहुत दिन हो गए नी संग रहे हो, बताओ ना बे। निपोर नी बताए, न जी प्रेम, ते गुटका नी देता सामान ला। हाँ, ये मन तो इससे नी बताए, लागथे मतलब चुपचाप घूस दे लागथे गुटका की। धरे रे हो बे, ले धरो, चलो। ए, बताओ भाई, काय के बताओ ना। अब बताओ ना बे, काय कहत रहिस तेला? तोला ना। हाँ? कैसे जी? हाँ। दीदी हा खेत धान करगा हेरे बर बलाए हे। वाह रे।